ए सखी तुमको सतरे मन पड़ुनी ए सखी आज ना हमें लुचकाल खेल खेली बालो सखी हाँ हाँ आलो ए सखी आसलो सांग सजनी ए सखी आसलो सांग सजनी आसल खेलिबा से लुचकाली आखि रे पटुली बंदा इबालो सजनी मोर मन नेउ अछि किनिलो सजनी देखलो संग बौला देखलो संग बौला करिबनी मोते गहईरान धरा देवती तो चरणलो सजनी मोर मन नेउ अछि किनिलो सजनी मामू तो मस्त बड़ भूल करी देलु मामू हाँ मुको तो मारो भाई की रे मामू डाकुछु सुन मु गोटे कथा कहबी तू जदि मामू डाकुछु हाँ हेले तू क्यों फूलटा को बेसी भल पाउलो क्यों फूल को भल पाए हाँ मामू मुना सब फूल को भल पाए वो फूल को तू भल पाऊ हाँ हाँ अच्छा ताहले मोते मध्य भल पाउथिबो ना एकी कथा कहछ मामू
তুমি ପରା ଅଛ ମୋ ମାମୁଁ ହଁ ତୁମକୁ ମୁଁ କାହିଁକି ଭଲ ପାଇପାରିବିନି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ହଁ ତୁ ମତେ ଭଲ ପାଉ ହଁ ମାମୁଁ ହେଲେ ମୁଁ ଗୋଟାଏ ଉପହାର ତତେ ଦେବାକୁ ଯାଉଛି ସତ ନବୁ ନା? କହୁଛ ହଁ ଆରେ ମୁଁ କଣ ମିଛ କହିଛି କେବେ ତା ଠିକ ଅଛି ମାମୁଁ ତାହେଲେ ଦଉନ ଆରେ ପାଖକୁ ଆସିଲେ ସିନା ଉପହାରଟା ନେବୁ ତୁ ଦୂରରେ ଥାଇ ଉପହାର ନେବୁ କେମିତି ପାଖକୁ ଗଲେ ଦବ ହଁ ତା ଠିକ ଅଛି ମାମୁଁ ଆସିଲୁ ହଁ ହଁ ଆ ଆ ତୋର ଏତେ ବହପ ମାମୁଁ ମୋ ମୁହଁରେ ଛେପ ପକାଇଲୁ ଗାଲରେ ଚାପୁଡା ମାଇଲୁ ଛି ମାମୁଁ ଛି। ସମ୍ଭାଳ ତୁମକୁ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗିବା କଥା ଲଜ୍ଜା! ହଁ ହଁ ଏ ବାଘ ତା ଆହାରକୁ ଛାଡି କେବେ ଯାଏ ନା ରେ କଣ କହୁଛ ମାମୁଁ ସମ୍ଭାଳ ମାମୁଁ ମାମୁଁ କଣ କହୁଛ ମାମୁଁ ଚଳିବନି ଏ ହେଉଛି ଗୋଟାଏ ଭୋକିଲା ବାଘ ନା ମାମୁଁ ମୁଁ ସେ ସବୁ ଶୁଣିବା ହେଲେ ମାମୁଁ ମୁଁ ଶୁଣିବା ଲୋକ ନୁହେଁ ସମ୍ଭାଳ ନା ମାମୁଁ କିଏ ଭାଇ ତୁମେ ଘଣ୍ଟି ଭାଇ ତୁମେ ପୁଣି ଏଇଠି ଏଇଟା ମା ଏ ପୁଡ଼ା ମୁହିଁ ପ୍ରଭାତୀ ତୁ ପୁଣି ଏଇଠି ମା छी छी ତୁମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗିବା କଥା ଭାଇ ନାଇଁ ନାଇଁ ତୁମରି ବୟସଟା କେତେ ଆଉ ଏ ବୁଢ଼ା ମୁଇଁର ବୟସଟା କେତେ ଶେଷରେ ତୁମେ ଏତେ ତଳକୁ ଖସିଗଲ ୟା ସହିତ ଥେଇ ଥେଇ ହଉଛ छी ତୁମ ଲାଜ ସରମ କିଛି ନାହିଁ ଭାଇ ଭଉଣୀ ମୋର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ ରେ ତୁମର ଦୋଷ ନାହିଁ ଜମା ଦୋଷ ନାହିଁ ମାନେ ମତେ ପ୍ରଭାତୀ ଏ ସ୍ଥାନକୁ ଡାକିଥିଲା ଏ ବୁଢ଼ା ମୁହିଁ ହଁ ଏ ବୁଢ଼ା ମୁହିଁ ପୁଣି ତୁମକୁ ଏଇଠିକି ଡାକିଛି ହଇରେ ଅଳକ୍ଷଣୀ ମା ଯେତେବେଳେ ଆସିଲି ନା ଆସିଲା ପରେ ମୋ ଅଣ୍ଟାକୁ ଚାବୁଡି ଧରି ଚିଲ ପକ୍ଷୀ ପରି ରାମ୍ପୁଡି ଦେଇଛି ଏ ଦେଖ ବନ୍ଦ କର ଭାଇ ବନ୍ଦ କର ମାମୁଁ ତୁମେ ବୁଢ଼ା ଲୋକଟା ଯାଅ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ ନେବ ଇଏ ବୁଢ଼ା ମୁହିଁକୁ ମୁଁ ଦେଖୁଛି ଯାଅ ଭାଇ ଯାଅ ତୁମେ ଥରି ଯାଉଛ ଯାଅ ଭାଇ ଯାଅ ଟିକେ ବିଶ୍ରାମ ନେବ ଯାଅ ହଇରେ ଅଲକ୍ଷଣୀ ମା ସତ କରି କୁହ ତୁ ଏଇଠିକି ମୋ ଭାଇକି ଡାକିଥିଲୁ ନା ମୋ ଭାଇ ତୋତେ ଏଇଠିକି ଡାକିଥିଲା ନା ମା ମୁଁ ମାମୁଁକୁ ଏଠି ଡାକି ନଥିଲି ଡାକି ନଥିଲୁ ନା ନା ସତ କହୁଛୁ ହଁ ସତ କଥା କହୁଛୁ ହଁ ମା ମା ତୁମେ କଣ କରିବାକୁ ଯାଉଛ ଏ ପୋଡ଼ାମଣି ମା ସତ କରି କୁହ ତୁ ମୋ ଭାଇକୁ ଏଇଠିକି ଡାକିଥିଲୁ ନା ମୋ ଭାଇ ତୋତେ ଏଇଠିକି ଡାକିଥିଲା ନା ମା ମୁଁ ମାମୁଁକୁ ଏଠି ଡାକି ନଥିଲି ସଫା ପଚାରୁଛି ସତ କଥାଟା କୁହ ନହେଲେ ଦେଖୁଛୁ ଇଏ ଜଷ୍ଟିଟା ସତ କଥାଟା ତ ପାଟିରୁ ବାହାର କରିବା ପାଇଁ ମତେ ବେଶ ଭାବରେ ଜଣା ଅଛି ମୁଁ ଯାହା କହୁଛି ସତ କହୁଛି ମା ସତ ମୁଁ ମୋ ସହଚରୀ ମାନଙ୍କ ସହ ଲୁଚକାଳି ଖେଳିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି ଓ
लुच्चा काली खेल खेलिबा पई आइथिलु हाँ माँ आ शेषरे मो भाई सहित लुच्चा काली खेल खेलु ना ना थई दे होउछु ए कौन कौछ माँ डाकी नथिलु मो भाई ना ना सत कहउछु हाँ अरे तू जदी डाकी नथिलु तो मो भाई रो हातटा को धरि के काहे टाणुथिलु नहीं नहीं काहे के टाणुथिलु ना ना टाणु नथिलु ना माँ आलो छतर खाई बार बेधई मुही आलो छतर खाई बेधई मुही बड़ा मुही लाजी लज्जा लागुनी माँ मो भाई को फसाऊ तू प्रेम रे पुणी मो भाई को फसाऊ तू प्रेम रे पुणी बड़ा मुही राणा सत कथा कह नहले एमिति बाडेइबिनी अरे सत कहि दो तू डाकी नथिलु मु जा कहूँ संपूर्ण भाव सत कहूँ माँ आलो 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 जहाँ कहूची संपूर्ण सत कहूची अरे मो आखि कोन देखिची भूल देखिची हई रे बड़ा मुही तू जदी डाकी नथिलु काहे कि तू तळे थिलु मो भाई काहे तो ऊपर थिला एई कथाटा कह बड़ा पुही मिछ कहूची नहीं नहीं मिछ कहूची ना माँ आला बेधई भाभी छुकाना मो भाई को प्रेम फसेई मिची मिची का कांदू छु तू ही मो आगे आखी को देखे आला बेधई भाभी छुकाना मो भाई को प्रेम फसेई मिची मिची का कांदू छु तू ही मो आगे आखी को देखे तोरा मुही अड़खी कांदा जस्टी पहारे देई पिठी देवी फुलेई जस्टी पहारे देई पिठी देवी फुलेई निया देवी जलेई अभिमानिनी मालो मा देखो ये तोरा मुही रखीसु भागिनी मालो मा देखो ये तोरा मुही रखीसु भागिनी काहे मते एमती मार मार करूछ ए बड़ा मुही आज तो एमिति माटो माटी मारी तो पाटी रक्ताक्त अवस्था करिछि आउ दिन जदि एमिति मो भाई सत थई थई हेबा देखिछि ताहले मारी मारी तो मला मा पाखक पठाई देबी लो बड़ा मुही तोरी प्रेम जदि एतटा उछुली पडुथिला मते तो कहि पारि थांतु कोई राइजर गोटे टोका आनी देई थांतु शेषरे मो भाई सहित अलक्षणी राट आज तो पार्टी एमती रक्त बाहर करिछि आउ दिन जदि मोरी घर को आसीचु मो एरुंडी बंध को जदि पार करिछु ताहले मारी मारी जीवन रे मारी देबी पोड़ा मुही मन रख कहूची आज दिन ठारू माँ आ झिया मध्य रही गला एक 3 गोटी लक्ष्मणर रेखा यही रेखाटा को जदि डेई मो घर को आसीचु पोड़ा मुही को एमिति पाने देबी जे जीवन सारा भूलिबी एइति रहिला तो 3 गोटी लक्ष्मण रेखाटा डेई की आई बुनी जदि आसीचु ताहले मारी मारी तो
ठाई भी हुए आज दोषी समयर पाला करे लुटी दिए নিজর কথা নিজর কথা নুহে তা নিজরা জানি শুনিয়ে মারিতা পাপ করুছি ধর্ম কান্দুছি ধর্ম কান্দুছি মিছ পাখে বন্ধা পড়িছি ধর্ম কান্দুছি ধর্ম কান্দুছি মিছ পাখে বন্ধা পড়িছি একড়ি কাଳରେ সত ধর্ম কান্দুছি মিছ পাখে সত পুଣି বন্ধা পড়িছি একড়ি কাଳରେ সত ধর্ম কান্দুছি মিছ পাখে সত পুଣି বন্ধা পড়িছি একড়ি কাଳରେ সতে ধর্ম কান্দুছি মিছ পাখে সত বন্ধা পড়িছি ऋतुराजा बसंतर आगमने आंबा बोलरा मिठा मिठा महकरे कर्णे मरा शुभुअछि कोइलीर स्वर तनु मनुक मोर छुई जाए बसंत मलय पवनर आभारे मनोहर दिशे फूल उद्यान कि सुंदर देखा जाए फूल उद्यान कर्ण शुभि जाए कोइलीर गुंजन कि सुंदर देखा जाए फूल उद्यान कर्ण शुभि जाए कोइलीर गुंजन आनंद रे आनंद रे बसंत करई भ्रमण आनंद रे बसंत करई भ्रमण मलय पवन परसरे आजी नयने सपन भरि जाए रे हृदय कुमोर करे रोमांचित कोइलीर मीठा मीठा गीत रे फूलर महकरे हजि जाए मो मन कि मन लोभासते ए कुसुम बन आनंद रे आनंद रे बसंत करई भ्रमण आनंद रे बसंत करई भ्रमण
ପରେ ମଧ୍ୟ ମିଳୁନି ମୃଗର ସନ୍ଧାନ। ନା ନା ଯେମିତି ହେଲେ ମୋତେ ଆଜି ମୃଗଟି ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ତେବେ ଯାଏ ଆର ବାରିକୁ